दुर्गे माँ गो महिषासुरधर पारी काली त्रिपुराली माँ गो विकुट विकुराली मस्तक सिंदूर माँ गो तोरे जपा माली डल डल नयन माँ गो विकृत चाहाणी खजल लेखा माँ गो पाउस बापुणी अशिशुरे माँ गो नासरे भसिणी मुकुता धरा माँ गो बेंटिलाई रामणी औरंके गरुणी माँ गो कैलासमंडिनी विद्यागिरिवासिनी माँ गो दुर्गति निवारिणी अनंत ब्रह्मांडे माँ गो असुरांति माइलो सौद ब्रह्मांडे माँ गो महामाई बल्लाइलो मंद मांसरे माँ गो हईलो मतुआली रण रंगे भूमि रे माँ गो कीड़ा रंगे केली सकल संसारे माँ गो तुमर दे माया मो प्रतिपर्जन देवी हो महामाया तोते सुमरुना माँ गो करंती पशुपति तोते सुमरुले माँ गो नताए भयवंती सोराशिका केशरी माँ गो अटे शुभंकेश्वरी आय दुगेनी माँ गो बसिल सिंह पेटे बारे उसारिली माँ गो धरिण रूप कठिन राजा मंदिरे माँ गो आउ नीति चाऊ बरस परिले माँ गो सगळ बेदा खाऊ बाल बुधा जीवा माँ गो तीन रूप धरू संकट पड़िले माँ गो प्राणी को धरू मोर विपत्ति माँ गो सही न पारिली तेणु करी तोते माँ गो सुमरुणा कली कड़े गोड़ार संकट माँ ये गाँवर ये गाँवर संकट माँ गो पारी कर मते तेरे तो कीरति माँ गो रहिब जगते आशंका नाशिनी माँ गो भारे दया करो कताए मागुती माँ गो देव मते बर नमस्ते नमस्ते माँ गो दुर्गे सिनाशिनी नमस्ते नमस्ते माँ गो कर्पूरधारिणी नमस्ते आदिशक्ति त्रिपुरमोहिनी नमस्ते सिंहवाहिनी त्रिलोककारिणी चोरा चोरी गति माँ गो जगत उद्धार वर्षन हईन मात दोषर निंसार जय विपद नाशिनी दया कर मते संकट काल रे माँ गो चिंता कली तोते जय भगवती माँ गो पेड़म दुर्गति आश्रा दे पाद तले दिय सदा गति प्रभु भगवती महादुर्गे सिनाशिनी महिषामर्दिनी प्रभु भगवती आदिगिरी प्रभु भगवती महाजगत जननी प्रभु जय माँ दुर्गा।